नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप सबके स्वागत हे एक नया वीडियो में। तो कैसे हो आप मन? मैं आशा करत हूँ आप सब अच्छा हो, स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। तो आज हरे 13 जनवरी, यानी कि हमर छत्तीसगढ़ के सबसे पहली तिहार छेरछेरा तिहार हरे संगवारी हो। तो आप सब्बो झन ला छेरछेरा तिहार के गाड़ा गाड़ा बधाई और शुभकामनाएं। और कौन कौन छेरछेरा मांगे जात हो, मोला कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। मैं तो अभी फिलहाल नहीं जात हूँ, अभी मैं छेरछेरा देवत हूँ। अगर मोर संगवारी मन आही ना, तो मैं भी जाहूँ छेरछेरा मांगे बर। तो वीडियो ला पूरा जरूर देखो संगवारी हो। तो चला मिलथन थोड़ा देर बाद, छेरछेरा देवत हूँ संगवारी हो मैं। तो मिलथन थोड़ा देर बाद। तो संगवारी हो, देखा मैं मस्त धान ला लेके बैठे हूँ अपन बाहर में, चौड़ा में, आई मन ला देवत जात हूँ। तो ये है ना तीसरा बारी हरे, सुपा म धरे हंव तेन ह, दू घलो ढांट रहे हंव, अभी तीसरा हरे। तो चलो, ये तो देख, देखो, डोकरा तो वो मिलता है। डोकरा घर गे, तब हमन घर आही संगवारी हो, तो देबो मन। बबा मन गे, अब हम मन जाबो भैया छेरछेरा मांगे बर, तहन मेला जाबो छेरछेरा के पैसा के। महादेव। अब कहाँ कोठी गो? सीधा बोरा। छेरछेरा। दे झन के। त संगवारी हो, अब हमन निकल के छेरछेरा मांगे बर आवत हन। छेरछेरा। छेरछेरा। पाँच झन के। पाँच। अब एक घर खाली है। पाँच झन के डाल। 1 रुपया। छेरछेरा। अउ दीदी के सेती तक डालो माँ। हाँ, नहीं होए। दीदी के सेती तक डाल, दीदी के सेती तक डालो। अउ बड़े पापा के सेती। चल जल्दी फटाफट डाल। चल डाल, डाल। बड़े पापा के सेती डाल, अउ भैया के सेती डाल। भैया के सेती अउ डाल नहीं गो। तो देखो संगवारी हो, मस्त हमन मांग डरेन, तो देखो अतना कन हो गया, बिकट गरू हो गए। यहाँ दे अब्बड़। यहाँ दे हो गए। छेरछेरा। तो संगवारी हो, हमन ह छेरछेरा मांग डरेन, अब हमन जात हन घर, है ना? घलो मांगबो। अउ मांगबो ना अभी। लास्ट छोर में एक झोला हो गए, अउ एक झोला अभी अउ मांगबो। हम बता देख ले लइका कइसे बिजरात हे हमन ला। छेरछेरा की तो। छेरछेरा। अरे ती देख तो टूरा मन अब्बड़ झन आन गाँव खरे तेन मन मांगे बर आए। अब्बड़ लोचथे भैया मन। तो संगवारी हो, अब हमन जाथन बेचे बर धान ला। ये देखो, ये एक ठो, ये वाला हा पूरा भरा गे, ये हा आधा बचे, थोकन बचे। अब हमन जाथन बेचे बर। वहाँ बेंदरा मन बैठे संगवारी। अउ ओती बेंदरा बैठे वहाँ दे। हमन आए हन धान बेचे बर। हमन आए हन धान बेचे बर। अउ दुकान बहुत दूर हे अभी। तो संगवारी हो, फाइनली हमन हा धान ला अपन छेरछेरा के ला बेच के आ गे हन। त कतका होइस हे देखो, एदे 250 होए। हमन के झन हन, पाँच झन हन। अउ 250 हो गे हमन मन के धान के पैसा। अब हमन जाबो मेला, छपरी मेला, अगर लेग जाही हमन ला त चल देबो, अभी फिक्स नहीं हमन मन के मेला जवई हा। अउ आज के वीडियो ल बस अतके दूरिहा रखथन, मिलथन नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। एक बार सब झन बोलो, हैप्पी छेरछेरा।